ओ ताऊ, ओ ताऊ। ताऊ? अरे ताऊ किसे कह रहा? तू ए ताऊ, और कौन दिख रहा ताऊ यहाँ? मैं ताऊ दिख रहा तुझे? तेरे धोले बाल ना रे। सफेद बाल ना मेरे, काले देख, काले। सारे धोले हैं, धोले। तेरा दिमाग चल गया के? काले बाल है, काले। शीशा देख, शीशा। शीशा? हाँ। मैं भी शीशा देख के आऊंगा, इब भी देखूंगा, इब भी देखूंगा। इसके तो दौरा पड़ गया दिखे है भाई। चलूं, थोड़ी सी वार मामा। इब भी देखेंगे शीशा, इब भी देखेंगे हम शीशा, इब भी देखेंगे शीशा। अरे, अरे, ये तो मेरे सचमुच ही बाल भूरे हो गए। अरे, मैं तो बूढ़ा हो गया, बूढ़ा। अरे, मेरे बाल सचमुच ही भूरे हो गए। अरे, मैं तो बूढ़ा हो गया। अरे, मैं तो बूढ़ा हो लिया। अरे, मैं तो बूढ़ा हो गया। आज तो इनने ही बताया, मेरे तो बाल भूरे हो गए। अरे, मुझे पता भी नहीं था। अरे, मुझे बिल्कुल पता नहीं, भगवान ही निम्न। अरे, मैं तो बूढ़ा हो गया। अरे, मैं तो बूढ़ा हो गया भाई। अरे, मैं तो बूढ़ा हो गया, बूढ़ा हो गया भाई, बूढ़ा। प्यार का नाम मैंने सुना था मगर अरे, मेरे बाल भूरे हो गए, मेरे बाल भूरे हो गए। ये नीम तो होने नहीं चाहते इस दुनिया में भी भूरे। कितने सिकेड़ना पड़े, पत्ते बेरे बेरे टूट जा, पता नहीं। इन्हें तो फेविकोल ते चिपकाना चाह। अरे, मैं तो बूढ़ा हो गया, बूढ़ा हो गया भाई, बूढ़ा। अरे, मैं तो बूढ़ा हो गया, बूढ़ा हो गया भाई, बूढ़ा। अरे, क्या हो गया बापू? ओ बापू, मुझे तो आज ही पता लगा, मेरे बाल भूरे हो गए। बापू! मेरे बाल भूरे हो गए। बापू! मेरे बाल भूरे हो गए। बापू, क्या हो गया? क्या हो गया? क्या हो गया बापू का? बापू का तो दिमाग खराब हो गया दिखे। इसमें दिमाग भी था के? तो दादा। बापू, अपने दिल की बात बता, दिल की बात बता। मेरे बाल भूरे हो गए। ओ थारा भला हो। मेरे बाल भूरे हो गए। रुक जा, इब रुक, इब रुक। नू तो देख ले जी, हम इतने बड़े बड़े हो गए, तेरे बाल भूरे नहीं होंगे के? म्हारे भी आ री देख, म्हारे, म्हारे। मेरे बाल तो काले थे, भूरे कुकर हो गए? तो हो गया दिखे काम। नू ना करे अगर तुम्हारे पे जोर पड़े। घणा ही। मेरे बाल भूरे हो कुकर हुए? अब यार रोण लग रहा तू बालों को। अरे, म्हारा दिल उलारे से ले रहा, उलारे से। जोर पड़ा जिब तेरा कुछ होवे म्हारे पे। म्हारे माँ, बाप, बाहण, भाई, तू ही तो है सारा। सारा कुछ तू ही है। अर नू कह म्हारे बाल भूरे हो गए, मैं पता नहीं क्या बात होगी, मैं तो बाहर बैठा बैठा बसण मांज रहा था। और मैं से कह रहा था। नू ना करे अगर म्हारे पे जोर पड़े, जोर पड़े, माथा टेक ले एक बार, माथा टेक ले, बस, बस। घबरावे ना तू, देखे, तू भी तो भूरा हो रहा। बापू, जिब तेरे बाल काले थे, जिब तू काला था, इब तेरे बाल भूरे हो गए, भूरे हो गए तो तू सोहना लागण लग्या। हाँ, इब माँ भी स्वर्ग में नू देखती, नू कहेगी, "मेरे वाला कितना सोहना।" बैठ यहाँ। ठीक तो हो गया। अब कोई दिक्कत हो तो बता दिए। बता दे। मैं अपने बसण मांज आऊँ। और मैं से कह रही हूँ। ठीक है भाई, मेरे चंगू मंगू, जिब मैं काला था, जिब मेरे बाल काले थे, इब मैं गोरा हो गया, मेरे बाल भी गोरे हो गए। सही के। अरे अपने मन का के समझाना, मैं भूरा, मेरे बाल भी भूरे। लोग तो 120-20 साल के होके मरे, मेरी तो भी 60 हुई, आधी हुई, नू के मैं मरूं। अरे यू के लेण आया? अरे यू के लेण आ गया जकोई? इसका राह बैठाना ही पड़ेगा, बोलना पड़ेगा चंगू को। यू है नी बापू का तल तल के इसका कीमा बना देगा, देख लिया डब। चल भाई, देखेंगे। अब बता, तुझे ताऊ कहूं या चाचा? इब तो ताऊ कह ले चाचा, बाल तो भूरे हो ही रहे। मुझे छोटे छोटे बालक अर बड़े बड़े बालक जो 60-60, 65-65 साल के हो रहे ना, वे भी अंकल जी कह। अर तन्ने ही कहा मुझे ताऊ। अर नहीं कोई ताऊ नहीं कहता, ताऊ कहते ही तो मेरे दिल पे छुरी सी फिरे।